Bhavani सामकी माता, गुरुर साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती मा भूमी पुण्य पवित्र, तेथे नांदतो ज्ञानरा सुपात्र। तया आठविता घडे मा पुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवादास भगवान की जय। बाल ब्रह्मचारी तपस्वी रामराव महाराज की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह भगवान की जय। बोल रे भाई नागेश्वर महाराज की जय। तमाम बैठे हुए माता पिता, भाई और बहनों, संत महात्मा केंच लगे, सुख के तो सब साथी, दुख में ना कोई। वाह, वाह। दुख में जे सहाय हुए, उससे ऊंचा कोई नहीं। अरे वाह। करण सेर माई रेवाळ माता माऊली, गणगोत पै पामण तांडेर वस्तीर माई, तालुका माच कोनी जिल्हा लगू नाम कमावाळ माता माऊली सेन छोडन चलगी। सोनाबाई धारबा जाधव। जाधव। ई माता माऊली दिनांक 5/12/2024 ये तन छोडन चलेगी। वा, वा, वा। ए भगवंता, हमार माई एक मूर्ति चलेगी करतानी आता हजारों मूर्ति है। सुरेवाडी तांडा, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी। इको कमी कर, इको कमी करो। वरच्या माईकचं भाऊ। आ तेरो कार्यक्रम चालू छ। महात्मा केगे, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरी एक वाटे देवा। अरे वा। आज याडी रे सुपुत्र भरताणी। हा। आज रो कार्यक्रम किदे। हा। साहेब धारबा जाधव, योगाजी धारबा जाधव, परशुराम धारबा जाधव, नामदेव धारबा जाधव आणि पाल साहेब धारबा जाधव असे याडीर पाच पुत्र भरताणी आज रो। ह्याच साठी केला अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. वो याडीर उदरेन जन्म लेताणी आज रो मार याडीरो ए सुरळवाडी तांडेर माई मोटो कार्य संपन्न वेरो छ। आबे लोगो बोले जको महात्मा हरिभक्त पारायण हमारे गुरु समान, काय नाम महाराज? केशव महाराज। केशव महाराज सुंदर असे तरीकाती जत्रा बोलतो आहे वत्रा मुखे माईर अमृतवाणी संभळाय। हा। सासीज पुण्याची भूमी पावन ते देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. घेती रे. हे बंजारा समाजेर माई असे हित करता चालता चलविता परमात्मा गोर समाजे सारू आवर्जून उपस्थित वेगे। अरे वा। वंदून कोटी कोटी प्रणाम छ। हा बे। ये स्टेजर उपरे आज निमंत्रित किदे जको हरिभक्त पारायण हमारो अखिल भारतीय बंजारा कवि अभयजी महाराज परोटी ये जागे उपस्थित छ। छ, छ। महात्मा कच, मज पामरासी काय थोर, पण पायीचे वान पायी बरी। शाबास। म तमारो दास छु, तमारो सेवक छु। हा बे। तम के काई वाते म तमेन केवाळो छु। अरे वा। म काई कवि कोनी, एक मोटो महान असो संत कोनी। कोनी रे। म एक गोरूर गावण्या छु, बोलतू बोलतू हुक जाय, चुक जाय, बेटे हुए मार काका, दादा, भाई, बहेन, ये याडी बापे मुंडाक दया क्षमा शांती मागताणी कार्यक्रमेन सुरुवात करू छु। शाबास। सद्गुरुनाथ महाराज की जय। वीणावाळी माऊली। करण चराचरे मोशीवाळ आदिमाया शक्ती जगत जननी मातोश्री। हा। सुख के तो सब साथी, दुख में ना कोई, दुखे माईती पार लंगायवाळ तू छी। तू छी याडी। करताणी बंजारा समाजरो हित करता, चालता चलविता पोशिंदा परमात्मा। तू सेवा भाया छी। तू सेवा भाया छी। वा रे वा। तारे सोई बंजारान वळख कोनी पडी। हावनी। सजीव सृष्टी माई जर नाम दिटे, हाव। जेर कंती चार खानी, चार वाणी, चार आश्रम निर्माण करेवाळ तू आदिमाया शक्ती छी। छी, छी। तार भरोसे मार समाजेर गाडी छ करताणी तोन वंदन करन कार्यक्रमेन सुरुवात करू छु। वा। कोणीक नत्र? हाव। पण एक महात्मा केन चले के पशु का तो पनैया होय, नर का कुछ न हो। नर ने करनी एक बार किया तो नर का नारायण होय कस। पशु का तो पनैया म्हणजे? टांगे माईर जोडा। जोडा। हाव। केर कंती वच? चप्पल जोडा बूट बणते वे तो पशु का पनैया होय। पशुरो म्हणजे बळद, गावडी, ढोरूर चमडा कंती पनैया बूट तयार वच। जोडा वच। पण ई मनक्यार चमडारो काई वच? काई वेनी महाराज, बळन रांगारे माई खाक वेजास। खाक वेजावच। हाव, राख। मारी याडी आई चलेगी। चलेगी रे। थाटे माटेरो जाधव परिवारेरो संसार थापन चलेगी। ए भिया। आज दिकावाळ छ काई? दिकाई नी। पण हुयो काई? हाव नी। पण वनई के दिने सूरत से किरत बड़ी बन पखिया उड़ जाय। वा रे वा। सूरत तो चली जाई। कीर्ति कभी न जाय कलागो। पण कीर्ति कभी न जाय। हा, हा। वो मारी याडीर कीर्ति कनाई हटेवाळ कोनी रे। हा, हा। असे पाच लालेन जन्म दिनी। वा रे वा। आणि याडी असो संसार करते सोने सरीको संसार छोडेन चलेगी। चलेगी। तमनेन हमनेन एक दन जाणो छ। जाणो छ। मरण आडळ छ, मरण केनी छोडो कोनी, केनी छोडेवाळो कोनी। अरे भिया। कारण ये तांडे माई सुशिक्षित मंडळी बरीच वाटरी छ। हा। कारण का? हाव। गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी। आठवणे सारू तमेन हमेन ये जागे बलाय। वा। तांडेवाळेरो, पै पामणेरो, शहरो धन्यवाद मानतो हो कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छु। महाराज, येन को बलाय? येन, येन। कारण हमारो हा? कनेती प्रेम द्यावाळो। शाबास। गली कंती दिल्ली ताणी हमेन पुचावाळो हमारो प्रेमी। हा? गोर झनकार YouTube channel. Banjara YouTube channel Godavari तांडा। शाबास। या जागे पर उपस्थित वेगो का? हा म्हणे। की गणेश महाराज कसे कोच पेली बार देखरो छ काई छ कोनच मला। तो देखे ना महाराज। हा? हा बा। नत्रम? हा? मारा अतरा सुंदर कोई छे रे? कोई छे, तारा अतरा गोरोपान भी कोई छे। कानू केरो छी रे? दिटे काय मतदान कतरा पडे मार समजो। अरे खरोच केरो छु, मारा मा कत खोटो केरोच महाराज, तारा अतरा गोरोपान दुनियाम कोई छे भारते। वर्सरवा मेले छो। वेंडो। हाव। तो कुछ आप दुसरी फेरेन। वा। मार सारू कतरा लोक रोज कोणी। हाव नी। हे? हा। कत कत रोज को कुछ तो दुसरी फेरेर में। हो, दुसरी फेरेम बोल्या आपण तो ये। करण कार्यक्रमेन सुरुवात छ। शाबास। पेलो गाव रे गौरी रे श्याम। पेलो गाव रे गौरी रे श्याम। पेलो गाव रे गौरी रे श्याम। ए भाव भगतीरी माळ गळे माय रोळो। भाई वा। ओम नामेती लखाय पेळो पार। गाव रे, गाव रे। ए बेटा। आधार पुरण गाव नामेन। ओम नामेती लखाय पेळो पार। वा बेटा, वा बेटा। कारण महात्मा केगे। हा। आधी म्हणावे गण, नंतर करावे भजन. भजन कीर्तन कशासाठी? 1000-5000 घरला नेण्यासाठी. ए, हा। पिसा सारू कोनी आये। कसं व्हायचं आम? भजन कीर्तन कशासाठी? माणसात माणुसकी येण्यासाठी. मनक्या मायरो अवगुण जान सद्बुद्धी लागेन चावच। शाबास। कारण कहा? हाई मन एक बहिणाबाई चौधरीरे कविता आठवच, म चौथीन वेतो। देख। मन वडाय वडाय उभ्या पिकातलं ढोर। वा वा। किती हाकला हाकला फिर येत पिकावर। फिर येत। ये मनेन आवरण बांधे सारू साधू संतेर संगत चावच। चावच रे। कारण मनक्या हर मनक्यार मनेन वाटच, मन हाई इस्टेट चावच, हाई प्रॉपर्टी चावच, हाई गाडी चावच। हाई बंगला चावच। मन टाटा बिर्लाने रेणो चावच। हा बे। पण हानू कोनी जम। ठेविले अनंता तैसेची राहावे चित्त, असू द्यावे समाधान। समाधान। हे सारू साधू संतेर संगत चावच, साधू संतेर। चावे। जय जय राम। हे राम कृष्ण हरी जय जय राम। बोला। जय जय राम। हे राम कृष्ण हरी जय जय राम। वा जोडी, वा, वा। रामकृष्ण मंत्र हा जपावा। हा। सर्व काळ। कहा तो ये मनक्यारो उद्धार वे सारू भजन छ र। जेन चार युग केरेचा, चार युग। चार युग। त्रता युग, त्रेता युग, द्वापार युग। कलियुग। आणि आप काय लोकच? कलियुग। येर माई तीच अक्षर मेलेन चलेगो भगवान। चलेगो रे। जेन राम आणि कृष्ण। हा, र आणि म। र आणि म। म। हा। हाई जे भजिय। पोरो उद्धार वेजाय। उद्धार वेजाय। वेजाय रे। करण। आओ। एक राम आनंद जना नाम। घटे घटे बाबरो घन समाये। नाम लिदो हनुमान वडगो हवाम जान। राम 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 राजा राम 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 राजा राम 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 रे। हो, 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 हो। कारण महात्मा केन चले गेच। हा। ये नामेती उद्धार वच। वच रे। कारण साधू संत महात्मा केन चले गे। हा। ये जागे पावरतून बंजारा समाजरो बुलंद तो बुलंद आवाज। हा। माननीय हमारो बंजारा समाजरो युवा नेता, तडफदार तरुण, हा, भाई, एक जागृत करतानी बंजारा समाज सारू दन रात एक करन फरेवाळो हमारो माननीय बाबुरावजी पवार साहेब मालेवाडी। वा। ये जागा पर उपस्थित वेगे बाबो। हा। पूर्वी काळेन भजन किदे नतराम। अरे वा। भजन कीर्तनेर माध्यमे माईती समाजेन जतरा देतु आ वतरा दिने। दिने, दिने। शेवटी बंजारा समाजेर जर कोई जागृत करेर विय, हा बे। बंजारा समाजेर कोई बाल बच्चा नानक्याती मोठे वेते विय, हा बे। वो वंचित न राहायचा। न राहायचा। बंजारा समाज शिक्षणे सामू जायचा हे करताना एक पदार्पण करन, एक पाऊल वटावाळो खंबीर नेतृत्व हमारो पवार साहेब ये जागे उपस्थित वेगे। हा बे। वंदून सुद्धा हमारे वडीती, हमारे भजनी मंडळी वडीती कोटी कोटी धन्यवाद। धन्यवाद। कारण, हा। नामासी कीर्तन साधन पायी सोपे, जळतील ते पाप जन्मांतरीचे। जन्मांतरी। नामेरो साधन करा, नामेर सांगड बांधा। हा बे। एकमेका सहाय्य करू अवघे घेऊ सुपंथ। आणि एकमेकांना सहाय्य करून अवघे सुपंथ सारू आपण, हा बे। ये जागे पा जमा वेगेचा। अरे वा। कारण, हाव। एक मनक्या कंती 10 मनक्या जागृत वे सकच। अरे वा। कारण हमारे अभय महाराजांनी ये जागे बला मेलेच। वा, वा, वा। हमारे, हा। पवार साहेब सुद्धा हीच वात केवाळच, ये जागे पाबार वकील साहेब आभार आपण सत्कार करन चले गे कहा। हा। तो समाजेर कधीतरी दिशा हुकरी जेन जर पळो, वरो पायाबंद करते विय, हा बने। तो समाजे सारू कोईतरी एक कवी निर्माण वेळू। शाबास। कारण वंदून आपण आधे आधे तासेर टायमिंग दिनेच, पण गमत अस। कस? गात असे कोकिळा मंजुळ वाणी। हा। पोसता धनी वेगळाची। वेगळाची। वा। बंजारा समाजेरो एक पोसता करता करविता पोशिंदा परमात्मा जगद्गुरु सेवादास महाराज। हाव। ये समाजेन वळखाणी पडोछ। बरोबर। कारण वर नामेरो भजन करतानी कार्यक्रमेन सुरुवात करा। कार्यक्रमेन सुरुवात। करे। वरे सोय तरणो पाय छेनी, वरे सोय तरणो पाय। छेनी। कैलासवासी सोनाबाई जाधव यांचे पत्नी कुमार ऋषिकेश रविकुमार जाधव, हा। कुमार श्रीलिक विश्वनाथ जाधव यांच्यातर्फे 501 रुपयारो बक्षीस आयो। शाबास। कोई पंतु सामुती आयच वदिन एक हाती तो दीनदयाळा म्हणून दुखेर डुंगरे माईती सुखेर सागरेन लान। शाबास। माया प्रपंचेन यश देणो आशा मानू छु। सद्गुरुनाथ महाराज की जय। बापू पौरारे वाळो, पहा थारो चिताळो, रूडी आजो, आजो रे। गावाडी वाळो, रूडी आजो। लावणी वाळो। बापू पोराळे वाळो, नारी बळान तरावे नाने मोठेन बंजारारो भूषण कच। प्रभु तोन बंजारारो भूषण कच। भाया तोन। अशी नव सागरे मा आज मारो दुर्जन लंगाले दो नावेन प्रभु। आन बेन लंगाले दो नावेन मारी। आहा भायान। भजन काई केरो छ? बापू पवरारे वाळो, का खारो जिटाळो, रूडी आजो, आजो रे। पवरा वाळो, रूडी आजो, आजो रे। पवरा वाळो। कारण महात्मा के, हा रे। आपुला तो देव एक करुनी घ्यावा. तेरे विना जीव सुख नव्हे. वरे बिगर जीवने सुख छेनी। छेनी रे। कारण आवडा महात्मा पुन्हा सजीव सृष्टीत जन्म कोनी। आहा। जे नरे नारी करतू आवच। हा रे। असो कती संत छेनी रे। छेनी रे, मुयो मरता जीवतो करतो आवच। मरगो जको मरता जर जीवतो करतो विये तो सेवादास महाराज किदो। किदो। जेन आठवा अवतार काचा। हा। आणि वरमाई कृष्ण भगवान जेन नारंदेर नारंदी किदो। किदो। जेन माई बाईर, माटीर बाई बणातू आवच। शाबास। कोनी का? हा बरे। हाई किमया जर विय। हा, वो सेवा भाया कंच। वो सेवा भाया कंच। ओर बिगर काई छे। हमार महात्मा अबाल केलागे, हा। केशव महाराज केलागे। क्यों? जेर पाळीर माई नाव डगमगारीच। हा बरे। जेर हातेरो लोटेरो चाटू तुटगो, नाव फुटगी। हा। माई पाणी भरायला लागो। शाबास। जना हाक माराच केना। तम हम हाक माराचा केना। सेवा भाया। कना? हे बापू। जना आपणे टाइम पड जा, दुःख आवजा जना। जना अडचण आवजाय जना सेवा भायान हाक माराचा। हे बेटी जको मारी याडी कच, भगवान। हा नी, हम तारो काई नाश करना के तेरे, मार छोरान जरा खंडी तो बुद्धि दिनो वेतो। हा बरे। तार छोरा 15-16 वर्ष तो जना कनाई सेवा भायान भजो तो। नाम बी कोनी लिदो महाराज। तम कनाई लिदी? हा, हा। टाइम पड जा। पर दोष मेलो छो। एन तुकोबा राया केगो, क्षणोक्षणी हाची करावा विचार। हा। तरावे अपार भवसिंधु। जे सेकंदे सेकंदे भगवानेन हाक मारतो विये। पले पले आठवण करतो विये। हावे। सुखेम ध्यान करतो विये, दुखेम ध्यान करतो विये। ओन भगवान पावच रे। वोरो पाटी राखा। भगवान। सेवा भायाच। छ, छ। तम हम हाक माराचा कना? टाइम पडिया जना। पडी करन वळान लिया। जना नवरात्र आवजा आवचन मंगळवार आवग जना कोथळी खोलाचा। हाव नी। सालेर 12 महिना ऊपर से कोडियार माळो तरोत रायरस। हाव। अन कोडी घालन फराचा अन बकरा काटाचा, वोती देव पावच? कोल्याती काई घसच अन सोडाती काई घसच वाईन कसे निकळे महाराज? चांदीर पिसा घालन लावचो न माई मेल दचो, हाई अंधश्रद्धा छोडतो। छोडतो। कारण वर गरज, काळेर गरज। गरज। सेकंदे सेकंदे भगवान तुकोबाराव येन छिकेन गाळी दिनो, छिकेन। हा। ए कपटाळ, वा। मार मुंडेर वाचा बंद करना की। करना की। तोन आपत छिकायेर काई गरज वेती? देख बेना। छिकेन गाळी दिनो, अत्री वेळ कोनी र वर कन। वरो मुंडो बंद वेजा करन छिकेन गाळी दिनो न आपणेन। आपणे 12 तास जरी वेगे। हा। खालेन पिले सारी दाडो ताट मेलो छून, कसेर भजन अन फिजन रे? देख्या सवार, हा? कर्या सवार कसं? अभय महाराज अन गणेश महाराज वदुर धंदो छो आई। म्हणून काय? काईक वाघ सुते ये माई पलंगे जादा। बकळ सुतेच काही कसे। पण एकाने मारी याडी के मेले ने, तू सोचो, तू हारगो वीस, म जराक सांभळेन आऊ काय। जल्दी होतो आकरण के मेलो ये वाघ मारो। केच। डरकाळी मारो ये घरे मा। केर तो आबा। अरे पण, हा। भगवान केच भगवान। काय का? जिंदगी है सोने की, सोने की, बार बार नहीं आने की। नहीं आने की। एक बार मळीस, दुबार मळेवाळ छेनी रे वेंडो। हा? येन समाजे सारू काहीतरी हित कर। वा। खरं? हो। मरावे पण कीर्ती रूपी उरावे। मनक्यान शिल्लक उरे सारू भजन छ। उर जायचं। खरं नाम रे जाय महाराज। हा। आठवण आवगी हमारो गुरुवर्य। हा। हरिभक्त परायण हमारो दिगंबरजी महाराज रामापूर तांडा। आता आवगोच। आता उपस्थित छ। वा रे वा, कद देख लिदो तू? पण सासीच आठवण आवच, असे महात्मा पुन्हा मळेवाळ कोनी। कोनी रे। हमार काही चार दाडेर छ, पण जेरा आंगळी पकडन शिकेरो काम किदेचा। हवे। हाऊ कधीतरी वाट चाले सारू तमने हमेन ये जागे बला लिदे। वा, वा, वा। नत्र हाऊच मोठ पुण्याई छ र। छ, छ। कारण जीवन दुबार छेनी, जीवन दुबार। छेनी। सोन्यासारखी काया माटी मा चाली, का कोनी रे, बाबा कोनी रे, सजन तारी आंखी खोली। सोन्यासारखी काया माटी मा चाली, का कोनी रे, का कोनी रे, सजन तारी आंखी खोली। ए भाई, सोन्यासारखी काया माटी मा चाली, का कोनी रे, का कोनी रे, सजन तारी आंखी खोली। का कोनी रे सजन तारी आंखी खोली। आओ, भजन करो छ। हा। सोन्यासारखी काया माटी मा चाली, का कोनी रे, का कोनी रे सजन तारी आंखी खोली। का कोनी रे सजन तारी आंखी खोली। केन मालम छेनी। हा बरे। जन्मेन आमेले जको से मरेवाळ छा। वा। पशु मरेवाळो, पक्षी मरेवाळो, मानव मरेवाळो, स्त्री मरेवाळ, प्राणी मरेवाळो। पुरुष मरेवाळो, प्राणी से मरेवाळ छा। वा, वा, वा। तरी आपण केते विंडा छा? आज भी केरे छा, केतेच छेई। हा। लारे ती, हा। अरे मरगो तो मरगो, काय आळो छ, एकच बार मरेवाळो छु। हा, नी तोन देखू। पण काय करन मरेवाळो छु, हाई तो लोकून कनी। कळे नी जारो साई। काय करन मरेवाळो छी? कशेन मरेची रे? काय आचो केरान मरेची? जीवन व्यर्थ गमा मत। हा? हा। सोन्यासारखी काया माटी मा चाली, का कोनी रे, का कोनी रे, सजन तारी आंखी खोली। सोन्यासारखी काया माटी मा चाली, का कोनी रे, का कोनी रे, सजन तारी आंखी खोली। कचिया माटी रो। एक चारा बणान तीन गुण भेळ नाको, ए निर्गुणिये मा। अतरा तो देह भळच तो का कोनी रे, का कोनी रे, सजन तारी आंखी खोली। सोन्यासारखी काया माटी मा चाली, का कोनी रे, का कोनी रे, सजन तारी आंखी खोली। जेन तीन गुणेरो गारा बणाय। हा बे। कुण बणायो? कुण बणायो? जेन याडी छेनी, छेनी रे। जेन बाप छेनी, वा। जेन हात छेनी, जेन पग छेनी, पग छेनी, शाबास। जेन गण छेनी, हा, हा, जेन गोत छेनी, छेनी। जेन रंग छेनी, जेन रूप छेनी। अन वो मनक्या बणायो। बणायो। जेन निर्गुणेरो कारागीर काचा। शाबास। तीन गुण। तीनच गुण। कुणस कुणस? रज, तम, सत्व। रजगुण, तमगुण आणि सत्व। सत्व गुण। शाबास। असे तीन गुण भेळो। हा। पण भगवान काय किदो रे? काय रे? नित नाम लेला। प्रभु चिंतन हर घडी नाम भजन। हा, हा रे। कच देन याडी, बाप कच देन। ओरे बिना रे वारे छेनी रे तोरे गागोरी रे। गागोरी रे, गागोरी रे। सरीकी काया मधी मजा रे। गागोरी रे, गागोरी रे। ये भजने सारांश रूपे प्राध्यापक टी.एस. जाधव सर, एदुर सामती 51 रुपया, संतोष दत्तराम जाधव, महाराष्ट्र पोलीस, ओंदुर सामती सुद्धा 51 रुपयारो पारितोषिक आयो होती। एक हाती तो दीनदयाळ आवनो आनंद हाते देणो इच्छा मानू छू। कारण पुन्हा मळेनी। हाई जर जिंदगीच मळी वी। मळेनी रे बा। जेन चालता चलविता पोशिंदा अब जीवते देव छ, जेर नाम याडी न बाप छ। याडी आणि बाप। वर सेवा करल रे। करल। कोनी का? हाव। आणि वरे शिवाय तो दुसरो जगेम देव छेनी। छेनी। कारण हाव। संतेर संगतेम चाल मार्ग मळच, संतेर संगतेम चाल मार्ग। मळे। कसं इंद्रेरो। वा भाई, वा भाई। एक मेला पान, नऊ चालू, एक बंद करान, वेंडो बंद करान। अरे तुला घडामोडी करून मेले गा गोरी रे, गा गोरी रे, गा गोरी रे, गा गोरी रे। सरीकी काया मधी मजा रे, गा गोरी रे, गा गोरी रे, गा गोरी रे। ये भजने सारांश रूपे बाबुरावजी पवार, संस्था अध्यक्ष मान्य हमारे पवार साहेब समिती, 101 रुपयारो पारितोषिक। पण गजब्या एक मन थोडसे कूक मत। कारण वो जर आन बेसगेन म जर भजन किदो तो सारी मारी बोबडी ओतळस का। जेर हातेती शिक मेलो छु, जेर खादो छु, जेरो नूळ पाणीरो, जेर लोई पाणीरो वस्तू छु। आज वंदूर भजन म सांभळ्यावाळो मनक्या वंदूर मुंडाक बोलो को मन जसे को एक अभिमान वाटच की आजस्तानी गाते चालते, ना भूतो ना भविष्यति। अबे तारो बुलंद आवाज। कारण यूट्यूब हमारो मोजमाबाद तांडा लेंडेगामेरो सांभळो। हा। सासीज पवार साहेब आनंद वाटच। कतीतरी मारो समाजरो जुनते काई शब्देम ताकद छ, काई शब्देर लय छ, बोलेर काई उल्हास छ। पण कतीतरी मनक्या एक निसर्गेरो नियम छ, 12 वर्ष सुखे, 12 वर्ष, 12 वर्षेरो काळ रच, वा। बदलतो रच। अरे वा। कारण टाइमेरो बंधन छ, टाइमेरो बंधने अभावी। शाबास। रात भरो सुरळवाडी तांडेर माई कार्यक्रम करे सारू आमेले छा। हम कोई ज्ञानी कोनी, पंडित कोनी, विद्वान कोनी। एक तमार बेट बेटा सरीक हम ये जागे पर तम एक बला लिदे, हा। ये याडी हमार सोनाबाई रे, ये तेरवीर निमतेती ये जागे पर आवगे। येर माई भूलचूक वेजाय, शब्द अशब्द वेजाय, अंग पाच वेजाय। तम बेटे हुए मार माता पिता भाई बहन छो, एन माफ करियो, माफ करते रहियो। असा समाप्त करतानी मारो कार्यक्रम एन थांबू छू। आरे लागो रे।